सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री राज्य से पेट्रोल डीजल पर वैट घटावे के कैलन हे अपील। 30 तारीख के पटना आ सकऽ हथन पूर्व मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव। देश में 24 घंटा में कोरोना के संक्रमित 2927 गो भेटैलन। 24 घंटा में 32 आदमी के कोरोना से मौत के भी है खबर। उत्तर प्रदेश में 6031 गो अवैध लाउडस्पीकर हटावल गेल। विजय आर्य समेत 5 गो नक्सली पर मामला दर्ज कैल गेल। बारून के पूर्व सीओ वसंत कुमार राय के घर से भेटायल 21 लाख के गहना जेवर। तंजावुर जिला में रथ यात्रा के दौरान करंट लगे से 11 आदमी के हो गए मौत। रूस यूक्रेन के बीच लड़ाई के आज 64वां दिन है। रूस लगतरिये यूक्रेन पर हमला कर रहा है। रूस पोलैंड आउ बुल्गारिया के गैस आउ तेल सप्लाई लाइन बंद कर देलक। म्यांमार के एगो अदालत आंग सान सू के भ्रष्टाचार के आरोप में सुनौलक 5 बछर के सजाए। बिलावल भुट्टो बनलन पाकिस्तान के विदेश मंत्री। Nelson Mandela Nobel peace award से नवाजल जैतन गया जी के मेयर आउ डिप्टी मेयर। ये पुरस्कार वो मुंबई में ग्रहण करतन। 3 बच्छर में सबला गरम रहल गया जी पारा 43.5 डिग्री के पार पहुंचल। मगध विश्वविद्यालय में लइकन सभे टॉर्च जला के कॉलेज अधिकारी के खोजबीन कैलन। आसनसोल वाराणसी मेमो ट्रेन से पुलिस भारी मात्रा में दारू बरामद कैलक। अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में सनराइजर हैदराबाद के गुजरात टाइटंस 5 विकेट से हरौलक। खराब फॉर्म में चले विराट कोहली के रवि शास्त्री राय दिलन है कि वो आईपीएल से हट जाए। राष्ट्रीय कुश्ती में जलम प्रमाण पत्र अब देखावल बड़ जरूरी होए। मुंबई सिटी कैलक जीत से ACL के समापन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलक है कि दिल्ली में लू चल सका है। तापमान 46 डिग्री के पार पहुंच सका है। गर्मी से बचते, कोरोना से बचे लेल मुंह हो नाक पर मास्क लगाते। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।